विद्युत् स्फुरन् मकरकुण्डल दीप्तचारो गण्डस्थलं मणिकिरीटविराजमानम् पीताम्बरं जलतनीलमुदारकान्तिं श्रीरामचन्द्रमणिसं कलयामि चित्ते रत्नोल्ल सज्ज्वलित कुण्डलखण्डभागं कस्तूरिका तिलकशोभितबालभागं कर्णान्ततीर्कनयनं करुणाकटाक्षं श्रीरामचन्द्रमुखमात्मने सन्निधत्तम् वैदेहीसहितं स लक्ष्मणयुतं कैकेयीपुत्रान्वितं सुग्रीवं स विभीषणानिल सुतौ नीलं नलं साङ्कतं विश्वामित्रवसिष्ठगौतमभरद्वाजादिकान् मानयन् रामो मारुतिसेवित स्मरतु मां साम्राज्यसिंहासने सकलगुणनिधानं योगिभिस्तूयमानं बधिदसुरविमानं रक्षितेन्द्रातिमानं महितवृषभयानं सीतया शोभमानं स्मरतु हृदयभानुं ब्रह्मरामाभिरामम् त्रिदशगुमुकुतचन्द्रो दानवाम्भोजचन्द्रो तुरित तिमिरसचन्द्रो योगिनां ज्ञानचन्द्र प्रणतयनन चन्द्रो मैथिली नेत्रचन्द्रो दशमुखरिभुचन्द्र पादु मां रामचन्द्रः यन्नाममैव सहस्रनामशत्रुसं यन्नाम वेदैः समं यन्नामाङ्कितभाग्य मासूरबलस्त्रिगर्भ विच्छेदनम् यन्नाम स्वभाचार्यभेदरहितं मुक्ति प्राणदोज्ज्वलं तन्नामालघु राम राम रमणं श्रीरामनामामृतम् राजेव नेत्र रघिपुङ्गवः रामभद्र राकेन्दुबिम्बशत्रुसान नीलगात्र रामाभिराम रघुवंशं समुद्भवध्वं श्रीरामचन्द्र मम देहि करावलम्बम् माणिक्यमज्जेरवतारविन्दं रामार्गसम्पुल्लमुखारविन्दं भक्ताभय प्राभिकरारविन्द देवीं भजे राघव वल्लभां तां जयतु विजयकारि जानकी मोदकारि तवनकुलविहारे दण्डकारण्यसारी दशवदनकुडारी दैत्यविच्छेदकारी मणिमकुटकधारी दण्डगोदण्डधारी रामपिता रघव एव माता रामसुबन्धुश्च सखा हिरश्च रामो करुर्मे परमं सदैवं रामं विना नान्यमहं स्मरामि श्रीराम मे त्वं हि पिता समाता श्रीराम मे त्वं हि सुहृच्च बन्धो श्रीराम मे त्वं हि कुरुश्च कोष्ठे श्रीराम मे त्वं हि समस्तमेव रामचन्द्र सरितामृतबाणं सोमबाणशतकोटिसमानं सोमबाणशतकोटिप्रिया जन्मनैति रघुनायक गणाम्ना
राम राम दया चिंतो रावणारुए जगत्पते पत्पाद कमला शक्तिर्भवेन् जन्मनि जन्मनि श्री रामचंद्रेति दया परेति भक्त प्रियेति भवबंधन मोचनीति नातीति नागसयनीति सदा स्वन्दं मां भागीभीतमनिशं कृपणं कृपालो अयोध्यानाथ राजेन्द्र सीताकान्त जगत्पते श्रीराम पुंडरीकाक्ष रामचंद्र नमोस्तु ते हे राम हे रमण हे जगदेक वीर हे नाथ हे रघुपते करुणाल बाल हे जानकी रमण हे जगदेक बंधो मां पाहि दीनमनिशं कृपणं कृतघ्नं जानाति राम तव तत्त्वकथिं हनुमान् जानाति राम तव सख्यकथिं कपीस जानाति राम तव युद्धकथिं दशास्यो जानाति राम धनदानुज एव सत्यम् सेव्यं श्रीराममन्त्रं श्रवणशुभकरं श्रेष्ठसुज्ञानिमन्त्रं स्तव्यं श्रीराममन्त्रं नरकदुरितदुर्वारणिर्कादमन्त्रं भव्यं श्रीराममन्त्रं भजतु भजतु संसारनिस्तारमन्त्रम् दिव्यं श्रीराममन्त्रं दिवि भुवि विलसन्मोक्षरक्षैकमन्त्रम् निखिलनिलयमन्त्रं नित्यतत्त्वाख्यमन्त्रं भवकुलहरमन्त्रं भूमिजा प्राणमन्त्रं भवनजनुतमन्त्रं पार्वती मोक्षमन्त्रं पशुपदनि जमन्त्रं पादु मां राममन्त्रं प्रणवनिलयमन्त्रं प्राणनिर्वाणमन्त्रं प्रकृतिपुरुषमन्त्रं ब्रह्मरुद्रेन्द्रमन्त्रं प्रगडतुरितरागद्वेषनिर्नाशमन्त्रं रघुपतिनि जमन्त्रं राम रामेति मन्त्रं संसारसागरभयाभगविश्वमन्त्रं साक्षान् मुगुमुगज्जनसेवित चित्तमन्त्रं सारङ्गहस्तमुग हस्तनिवासमन्त्रं कैवल्यमन्त्रमणिसं भज राममन्त्रं जयतु जयतु मन्त्रं जन्मसाफल्यमन्त्रं जनन मरणभेद क्लेशविच्छेदमन्त्रं सकलनिगममन्त्रं सर्ववास्तरैकमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं जगति विशदमन्त्रं जानकी प्राणमन्त्रं विपुतविनुतमन्त्रं विश्वविख्यातमन्त्रं दशरथसुतमन्त्रं दैत्यसंहारमन्त्रं रघुपतिनिजमन्त्रं राम रामेति मन्त्रं ब्रह्मादियोगिमुनि भूजितसिद्धमन्त्रं दारिद्र्यरयतो कभवरोगविनाशमन्त्रं संसारसागर समुत्तरणैकमन्त्रं
वन्दे महाभयकरं रघुराममन्त्रम् तच्छ्रुतेतैकमन्त्रम् सरसभुमुनिभषद्वाक्यसम्भूज्यमन्त्रम् संसारोद्धारमन्त्रम् समुचितसमये सङ्कणिर्ज्ञानमन्त्रम् सर्वैश्वर्यैकमन्त्रम् व्यसनभुजगसन्तष्टसन्त्राणमन्त्रम् जिह्वे श्रीराममन्त्रं जप जप सबलं जन्मसाफल्यमन्त्रम् नित्यं श्रीराममन्त्रं निरूपममधिगं नीतिसुज्ञानमन्त्रम् सत्यं श्रीराममन्त्रं सदमलहृदये सर्वदारोग्यमन्त्रम् सुध्यं श्रीराममन्त्रं सुललितसो मनसौख्यसौभाग्यमन्त्रम् पठ्यं श्रीराममन्त्रं भवनजवरदं पातु मां राममन्त्रम् व्यामोहप्रशमौषधं मुनिमनोवृत्ति प्रवृत्त्यौषधं दैत्योन्मूलकरौषधं भवभयप्रध्वंसनैकौषधं भक्तानन्दकरौषधं त्रिभुवने सञ्जीवनैकौषधं श्रेयप्राप्तिकरौषधं बिभमन श्रीरामनामौषधं सकलभुवनरत्नं सर्वशास्त्रार्थरत्नं समरविजयरत्नं सच्चिदानन्दरत्नं दशमुखकररत्नं तानवारादिरत्नं रघुकुलं रूपरत्नं पातु मां रामरत्नं सकलभुवनरत्नं सच्चिदानन्दरत्नं सकलहृदयरत्नं सूर्यबिम्बान्तरत्नं विमलसुकृतरत्नं वेदवेदान्तरत्नं पुरहरजपरत्नं पातु मां रामरत्नम्